जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत हे एक नया व्लॉग में। तो संगवारी हो, अभी 8 बजत हे और अभी व्लॉगिंग के शुरुआत करत हे संगवारी हो। और मैं नहा धो के हो गए हूँ रेडी और काम वगैरह भी हो गए संगवारी हो और पूजा पाठ भी कर डले हूँ। अब ना थोड़ा देर बाद नाश्ता करना है और बाबू भी अभी थोड़ा देर में स्कूल निकलही, 8:15, 8:30 बजे तक के जाथे। तो बाबू साथ में तैयार भी करत हो संगवारी हो। तो बाबू अभी जही स्कूल, ओकर बाद ओकर छुट्टी 12:30 के आसपास होथे, 12:30 बजे होथे। अभी पेपर के वजह से जल्दी हो जात रही संगवारी हो। तो संगवारी हो, जे मन चैनल में नया हो, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे, तो मन लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो, शेयर कर दो और बेल आइकन के बटन ला भी दबा दो संगवारी हो, ताकि वीडियो नोटिफिकेशन आप तक के सबसे पहले पहुंच जाए और हर वीडियो के मजा ले सको संगवारी हो। तो चलो बने रहो व्लॉग में कंटिन्यू, बिना स्किप किए लास्ट तक के। ये दे अपन शूज ले बाबू खुद पहनत हे, उल्टा उल्टा पहने हे अपन सॉक्स और शूज पहनत हे भी, ये दे पहन डले हवे न बाबू। और अभी कहाँ जाएगा? कौन सा स्कूल में पढ़ता है? पूरा बताओ चलो। ए फॉर एप्पल नहीं, अपने स्कूल का नाम पूरा बताओ। शिव शक्ति पब्लिक स्कूल मोहंदी पाट। तो चलो संगवारी हो, स्कूल भेजता हूँ अभी मैं। बाय बाबू, बाय, जल्दी से आना ना। संगवारी हो, तो देख सकथो, ए हरे सलाद, मिर्ची, प्याज, टमाटर और ए साइड है पापड़। और बाबू पापड़ ला पकड़ डले हे, दे दो दो ठो पकड़ के बैठे हे, एक ठो खा नहीं सकत हे। और सब्जी में है आलू बरबट्टी और टमाटर चटनी, ये बाबू के खाना हरे और ये मोर खाना हरे और ये पतिदेव खाना है। और ये आलू बरबट्टी नहीं खाऊँ करके टमाटर चटनी बस निकाले है। और ये दे हम तीनों खाना अभी हो। तो अभी शाम को 6 बजने वाले हैं और मैं यहाँ काम वगैरह कर रही हूँ, एकदम पसीना पसीना हो गया, एकदम ज़्यादा गर्मी लगत हे और एकदम बद्दल आ गए है अभी। और मैं चूल्हा वगैरह जला रही हूँ संगवारी हो। तो चलो अभी का बनात हूँ आप मन ला दिखात हूँ। चलो चूल्हा के पास चलत हूँ मैं यहाँ अभी। और ये दे भाजी भी तोड़ के रख रहे हूँ, एला सुबह टाइम बनाहूँ। तो चलो चलत हूँ वहीं। तो संगवारी हो, देख सकथो मौसम फिर एकदम बद्दल आ गए हेबे और इतना गर्मी लगत कि ऐसे लगत जैसे कि पानी गिरही तैसे हे। तो एकदम पूरा बद्दल छा गए हे, एकदम काला घना घना बद्दल। और अभी 6 नहीं बजे है, बजने वाला है, लेकिन एकदम अभी आज एकदम जल्दी अंधेला हो गए है बद्दल की वजह से। और चलो मैं यहाँ का बनात हूँ आप मन ला दिखात हूँ। संगवारी हो, ए हरे मुरकू और एमे है चिप्स। तो आज मैं यहाँ शाम को नाश्ता में चिप्स और मुरकू तलने वाला हूँ। तो एला तलहूँ संगवारी हो अभी, और तेल ला चढ़ा रहे हूँ चूल्हा जला के, पानी भी भरे हूँ अभी, ओकर बाद फिर तलत हूँ जस्ट। तो ये दे आज शाम को, बहुत दिन हो गए तले नहीं, ऐसे करके आज शाम को तलबो यही ला। तो चलो तलत हूँ, फिर आप मन ला दिखात हूँ संगवारी हो मैं। संगवारी हो, तो ए साइड में हाँ चिप्स और मुरकू तले हूँ और अभी भात के चढ़ा दे हूँ। एकर बाद बनाहूँ चावल ला। और ये दे चिप्स और मुरकू तला गे हे, अंदर में ये दे मुरकू और ये हरे चिप्स। एक दिन बता रहे हो ना आप, मतलब बनात हो ऐसे करके, तो वही वाला हरे। तो दिया बत्ती करहूँ, ओकर बाद फिर दूहूँ संगवारी हो। प्लेट ला ला के रख रहे बाबू का, और मैं यहाँ अंधना चढ़ा दे हूँ, ओकर बाद फिर दूहूँ एक साथ सबो कोई ला। संगवारी हो, तो आज बनने वाला है सोया बड़ी स्पेशल तरीका से। तो एला भी तलत हूँ मैं यहाँ, एदे मस्त तलात हे। ओकर बाद फिर एदे ग्राइंड करबे में और मस्त पेस्ट डाल के बनाबो आज। और चावल ह एती बन गए हे, तो आलू और सोया बड़ी बनाबो आज। एदे तलात हे अभी, फिर डालबो में मस्त से ग्राइंड करके। संगवारी हो, देख सकथो बाबू अभी करत हे होमवर्क। ए दे। झूला झूल के तब करब। झूला झूल के आया है, फिर होमवर्क कर रहा है। रोज झूला झूलने जाता है मंदिर के पास और आने के बाद होमवर्क करता है। तो ये दे, ये अभी लिखत हे, ये दे फैन मैन, पेन वाला मन लिखा गे। ओकर बाद लिखत हे कप मैन वैन वाला, बहुत सारा हेवे मैप वगैरह। तेला लिखत बाबू ह। और मैं ह साथ में बैठे हूँ लिखाए बर एला, ध्यान से लिखत हूँ। संगवारी हो, तो बाबू के पंखा चार्जिंग हो चुके हे, बहुत समय से डाले हूँ, तो एला निकालहूँ अभी। एते यहाँ से प्लग में लगा हूँ संगवारी हो, ज़्यादा बड़े नहीं है एकर वायर ह। और ये दे दिखात हूँ आप मन ला, ये दे चार्जिंग हो गई, बेचारा लाइन बंद में काम करत हे अच्छे से। ये दे इधर से बंद है, इस साइड से, यहाँ से ये लाइट हरे चलत हे, एकदम मस्त हवा आथे। तीन ठो फ्रेम में है संगवारी हो, लो मीडियम में और एक ठो हाई में। तो हाई में चलथे हा, और हाई में चलाबे ज़्यादा टाइम तक नहीं चले संगवारी हो। ये दे डी मार्ट से ले रहे हन, वो टाइम में 800 रहिस हे और अभी 1000 हो गई संगवारी हो एकर रेट हा। और ये दे मोर बाबू मस्ती करत हे। सो रहा है, गुड नाइट बोल दे। Good night. और ये दिन भर पंखा ल पकड़ रहे थे संगवारी हो, तो चलो एला रखथो मैं हा, ओकर बाद मिलथो आप मन से। संगवारी हो, मैं फ्रिज से निकालत हूँ, एते दिखात हूँ आप मन ला का निकालत हूँ ते। ए हरे गुड़, ते गुड़ ला निकालत संगवारी हो, मैं खाहूँ थोड़ा छोटे से ला। ये दे गुड़ हरे हा। और एला बाबू ल ना सर्दी के दवाई खिलाहूँ ना, तो खिलाहूँ ओला, ऐसा करके निकाले हूँ। एला कट तोड़हूँ थोड़े छोटे से, और मैं भी खाहूँ, काबर कि मोला भी थोड़ा खांसी आत ना, तो कफ झड़थे मस्त। और बाबू ल दवाई के साथ खिलाहूँ एला। संगवारी हो, देख सकथो, मैं लाए बर गे हूँ गुड़, और जानबूझ के ना एकदम एक्टिंग मारत हूँ, बाबू सो गे हूँ करके एकदम रजाई ल ओढ़ के पूरा सो गे। इतना गर्मी, दिखात हूँ आप मन ला। बहुत ज़्यादा मस्ती करथे, ये बहुत ज़्यादा मस्ती करथे। देखो, और ओढ़ के सो गे, काबर कि एला दवाई नहीं खाना है, वही कारण से। और उधर से कैटी निकलेगा ना, निकलेगी उधर से, तब समझ आएगा। क्या है बाबू, क्या है, क्या है पकड़ा है हाथ में वो? क्या गुड़ बोलते हैं उसको? क्या गुड़ बोलते हैं, बता तो। नहीं पता। लड्डू गुड़ बोलथे संगवारी हो, काबर के लड्डू के शेप में रथे ना गोल गोल, तो लड्डू गुड़ बोलथे बाबू हा, लड्डू गुड़ के नाम से ही जानथे ला। तो अभी ओला दवाई वगैरह खिला हूँ और मनाए बर ओला गुड़ दे हूँ, काबर कि जानथो ना बच्चे मन खाए नहीं, तो वही कारण से ओला दे हूँ संगवारी हो। तो खाना पीना भी हो गे हेबे और बाबू ल दवाई खिलाना रहिस, तो मैं हा खिलात हूँ ओला, मतलब खात रहिस हेबे। अब सोही थोड़ा देर में हा, काबर कि जल्दी उठ जाथे सुबह 5 बजे संगवारी हो। मैं जैसे उठथों ना, मोर पीछे पीछे उठ जाथे हो, तो एकदम लेट से भी सो रही ना, तो फिर जल्दी उठ जाथे। तो चलो संगवारी हो, आज की वीडियो बस यहीं तक के रखथन। आज की वीडियो कैसे लगिस, कमेंट करके ज़रूर बताहू। अच्छा लगिस हो तो लाइक कर दू और चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।